कोमल बेटा, ये खिड़की बंद करा और पढ़े बैठा। कौनो सामान टूट जाई। हम खाना बना के ले आता नी। ना माँ, हमरा के अभी खेले के बा। यहाँ न तो बाहर खेल लेता नी। हम कहनी ना खेले के। चला पढ़े बैठा। ना, हमरा के खेले के बा तो खेले के बा। बहुत जिद्दी हो गई बाड़ू तू कोमल। ठीक बजा, बाकी एक शर्त पर। पहला कि तू घर से दूर ना जाइबू, और दोसर कि कौनो भी अनजान आदमी और गाड़ी गली में आई तो तू तुरंत घर के अंदर आ जाइबू। बोला प्रॉमिस करेलू? पहले आप बताई, आप ऐसा प्रॉमिस काहे ले रहल बानी? काहे कि आजकल बच्चा उठावे वाला गंदा लोग शहर में घूम रहल बाड़े, जे धोखा देके बच्चन के उठा ले जाले। ऐसे तू प्रॉमिस करबू तबे हम तारा के बाहर जाए दे। बोला करेलू प्रॉमिस? प्रॉमिस। काला वैन तो हमनी के गली में केहू के भी नहीं खे। मतलब ही कोनो अनजान आदमी के गाड़ी बा। माँ कहले रही अगर कोनो अनजान आदमी या गाड़ी गली में आवे तो घर वापस आ जाइया। बाकी अगर हम अभी घर चल गई नी तो खेलब कैसे? माँ जरूर हमरा जानबूझ के बच्चा उठावे वाला स्टोरी सुनैले होगी है, जिकरा से डर के हम अंदर चल जाई। छोड़ा इनका के होई क्यों? का लगा था तोहरा कितना मिल जाई लड़की के? अबे 10-12 साल के तो बिया, 2 लाख तो मिल ही जाए के चाहिए। मुन्ना, कब तक यार हम ही 2-3 लाख के चक्कर में पड़ल रहा। ई बार कुछ अलग करल जाओ। एकरा कोठा पे बेचे के जगह कोनो करप्ट डॉक्टर के बेच दिहल जाओ। किडनी, आँख, कान, लीवर के कम से कम 8 से 10 लाख तो मिलिए जाई। तोहरा के कैसे पता? पिछला महीना जेल में लंगड़ा गैंग के आदमी मिलल रहल, अब्दुल, उहे बतौले रहल। मगर करप्ट डॉक्टर ढूंढब कैसे? उहे से बात करल जाई। जुगाड़ सेट करे के 2 लाख दे दियल जाई। कोमल, आ गइल बाड़ू तो हाथ मुंह धोला। खाना तैयार बा। ई लड़की भी ना पढ़ाई लिखाई पर तनिक भी ध्यान नहीं खेकर, हर दम खेल खेल और खेल। ई चूड़ी तक कोमल के बा। कोमल! गाड़ी रोका, पेट हल्का करे के बा। सही टाइम पे रुकोला तू। हमारा भी प्रेशर लागल बा यार। एकर हाथ पैर बांध दी। रहे दा, 2-3 घंटा से पहले ना उठी। अबे वो भाग रहल बाड़ी, पकड़ा ओकरा।
ई कहाँ गई? साले हम बोले रहनी कि लड़की के हाथ पैर बांधे खातिर। अबे तो बांध देवे के चाहत रहे, पुछला काहे? चिल्लैबू तो उनकरा के पता चल जाई। लागता उल्लू बना गेल छोकरी। जो नुकसान भइल ओकर का करल जाओ। ई नाता कोनो और बच्चा मिल ही जाई, अपन माँ बाप के अनसुना करके सुनसान जगह पर खेलत हुई, जेकरा के हम जैसन अजनबी किडनैपर्स के पास आवे में कोनो समस्या ना होखेला। अबे गांव के लोग खेत में डब्बा उठावे आवत ही हुई हैं, हमके देख लेनी तब मुश्किल हो जाई। चला यहाँ से। तू ठीक बाड़ू? हम ठीक बानी, बाकी तू के बड़ा? हमार नाम सोनू हा, तोहार कोमल है ना? तोरा कैसे पता? काहे कि तोहार और हमार बीच एगो अंतर हा। कैसन अंतर? इहे कि तू किडनैपर से जिंदा बच गेलू, लेकिन हम ना बच पैनी। मतलब? जे लोग हमरा के किडनैप कैले रहले, उ लोग हमरा के बेहोशी के दवा कुछ ज्यादा ही सुंघा देले रहले, जिससे हमार मौत हो गई। पागल बड़ा का? तू मरल बाड़ा तो हमरा सामने कैसे बड़ा? हमरा पता बा, मरल लोग कबो भी जिंदा लोगन से मिल ना पावेले। जिनकरा मुक्ति ना मिलेला वो मरल लोग सामने आ जाले। अच्छा, तोरा कहाँ से किडनैप कैले रहल? एगो सुनसान सड़क से रात के वक्त रहल। माई हमरा के घर से दूर साइकिल चलावे से मना कैले रहली, मगर हम ना मननी। हम साइकिल चलावत चलावत दूर चल गई नी। भाई बच्चा तो सांस ही न ले रहल बा, ई तो मर गई। साले तू ई बार भी बेहोशी के दवाई ज्यादा मिला देला। ई महीना 3 बार तू एक गलती कर ले बड़ा। ऐसा नहीं चलत रहा तो धंधा बंद हो जाई हमनी के। फेंक एकरा के बाहर और साइकिल भी फेंक दा। यही जगह पे दबल बानी हम, और वहाँ हमार साइकिल हा। तू ओकरा के ले जा। तोहार माँ बहुत रोत अड़ी तोहरा खातिर। तारा कैसे पता? पतौले रहनी ना, मरल लोगन के जिंदा लोगन के कुछ बात अपने आप ही पता चल जाला। जा अब। मरे से पहले तोहार घर कहाँ रहे? कहाँ चल गए रहलू हमार बेटी? माँ। कोमल, तारा कहाँ कहाँ ना ढूंढनी हम। सॉरी माँ, अब से हम आपके हर बात के मानब और आपके हर सीख के मानब। ठीक बा बेटा, ठीक बा। बाकी तू चल कहाँ गए रहलू? हमरा किडनैप कर ले रहले हैं, बाकी सोनू हमरा के बचा लेलस। सोनू के बा बेटा? आपके? आंटी, हमरा के पता बा कि सोनू कहवा बा। हिम्मत से काम ला सुनीता। सोनू? हम आपके अनसुना कैले रहनी माँ, और ये ओकरे सजा बा जे हम इतना प्यारी माँ से अलग हो गई नी। बाकी हम वादा करे नी, अगला जन्म में कबो माँ के बात के अनसुना ना करब। ना दिन में और ना ही रात में घर से दूर खेले जाइब, और ना ही अजनबियन से बात करब। हम उहे जाइब जहाँ हम पूरा तरह से सुरक्षित होखब। चलो तानी माँ।